रजनी ए। हाँ माँ। आए, बाहर लिकड़ के न्यू तो देख लिया करे, डांगरां का टाइम हो रहा, 4 बज रहे सै, उन्नै छानी छुनी कोनी गेरनी। माँ, पासू में दर्द हो रहा था, ज्यादा लेट होगी। चाले हो गए बेबे, तेरी पासू नै तो खा लिए हमें, मेरे तै तो काम कोन्या बणदा, कुण करेगा इबे? थोड़ी हाण में कर आऊंगी, गोली ली है इबे। सारा दिन तो सूती रह तू, फिर भी तेरा आराम नहीं होंदा। कल लेके नहीं गया था रे डॉक्टर कै इसनै? ले गया था। फिर के हो रहा इसा? डॉक्टर तो बोल्या गैस गास का होगा ही, के बेरा। फिर भाई? तो मैं गेर के आऊँ छानी तो, मैं जाण लाग रहा रे। हाँ, तू ए चल्या जाइए, इसनै ना भेजिए महाराणी नै, शीशा में जड़वा ले इसनै, कदे बाहर बाल लाग जा। तो म्हारी बीमारी में किस तरह कहवां इसनै इबे? अरे हारी बीमारी नै किते ना कैंसर हो रहा इसका, ठीक सा अच्छी दाऊं, खा ले सै अर पी ले है, बेड पर पसर जा जाके। इतनी उल्टी क्यों बोल रहा है माँ? क्यों हो मेरे कैंसर? देख कितनी बोलै है, जबान एक गाड़ी ले रही है या। जा, आराम कर ले। बड़ा नकटा छोरा भाई, माँ तै तो कदे ना कहवै, आराम कर ले माँ, मैं कर आऊंगा। चढ़ा ले सर पै इसनै, गुमड़ा समूह वाली नै। के बड़ रहा इस फोन में 24 घंटे? किमे ना। तो बाबू खातर चाह तो बना सके थी। फिर चाह तो माँ भी बना सके थी। माँ क्यों बनावैगी भाई? तू क्या हाथ ले राखी है किमे काम का हाथ कोनी लावै? अच्छा, इसका मतलब मैं घर की नौकरानी हूँ? चाय तै ब्याह के ल्याया था के, अक सारे दिन धंधा फूकी जाऊंगी? नौकर वाली कौन सी बात होगी भाई इनमें? और के बात होगी, कह तो दी। या कोनी करै भाई, इसनै ना कहवै काम की, सोण दे महाराणी नै इसनै। शर्म लिहाज कोन्या इसकै जमा ए माड़ी मोटी। के शर्म लिहाज नै माँ, एक आधा दिन काम करणा पड़ जा, उसे दिन जोर पड़ जा है। क्यां का जोर पड़ जा है? और के करेगी तू? तन्नै के धरती मूधी मार दी? जितना बणे उतना तो करवे हूँ, सारे सिर पे चढ़ा राखे मेरे। रहण दे, काम करे तो यो रोणा ए कोनी होई ढूंढ में। तैं तो बड़ी छान गेर दे है। मेरी रीस करेगी, मेरी उम्र में आगी ना, तो हाथ पकड़ पकड़ छानी पड़ेगी, घसड़ेगी। बना लिया तावली। के बनवावै था तू? बाबू को चाह की कह था। बाबू कै तो आप आग लागी रह सै, डूडू की। जमा ए बेशरम हो रही सै, काम कै हाथ ला कर राजी कोनी, बुढ़ापा में भी मन्नै करणा पड़ेगा काम। के हो गया माँ? आ गया बेटा। आ गया? क्यों बड़बड़ांदी हांडै तू? के बड़बड़ाऊं थी बेटा, कर्मां में लिख राख्या है मेरे, काले चाब राखे हैं मन्नै। तो माँ किमे होया भी होगा, फोन पर तो थम बताओ कोनी। इब इस घर में इस तरह करे सुन तो माँ बाहर तोली। भाभी! भाभी! या ए तो सै बिघन की जड़ है, नासां में धुआं दे रखा है इसनै म्हारै। तो बिघन की जड़ सै तो जी तै मार दो इसनै। के बात सै भाभी? क्यों घर का जीणा दूभर कर रही तू? आराम तै बोल। क्यों बोलूं आराम तै? हाँ, या ए दादी छूट रही है इस घर में, सारे आराम तै बोलो। तू तो बोले ही ना, चुप रह। इस आंगली नीचे कर ले भाभी, बात सुन ले। प्यार तै बोलदे नै घणी देर हो ली है। नी, के कर देगा? करण नै तो बेशरम लुगाई का करया भी के जा सके है, जिसनै इज्जत का ख्याल नहीं हो। के है यो? नो। फेर, मैं तेरे भाई का आ रही हूँ, तेरै कोनी आ रही, हिसाब तै बोलिए। मारेगी के इसकै? के बात है? चुप हो जा। कोनी आऊँ। जब मैं कहूँ थी। दिखता कोनी। कहूँ थी ना तन्नै, ना बोलै रे तू बीच में, इसकै शर्म कोन्या, बेलिहाज सै या। थारे तो झंडे लाग रहे नै। ए, भीतर ना बोले ना, कुछ मार दूंगा। कदे ना मारे। बजरंग, आजा तू भीतर नै। तू क्यों कह था भाई? फराटा। हाँ भाई, बहू नै कोनी समझा सकदा, बराबर का हो रहा है। कोई बात कोनी बाबू। तो बेटा न्यू ठाणा बनाया के उसका? बड़ा भाई बाप बराबर होया करै नै, भाभी भी तो इस नाते तै किमे लागी। ना फराटा, माँ बराबर कोनी वा। माँ में तो ममता होया करै। अर उसका गुस्सा देख्या है, डाकण तै कम कोनी। ना भाई, रिश्ते तो रिश्ते हो हैं। और बाबू, ठीक हो आप? चलो। के ठीक रहा थे भाई? आ जाओ, आ जाओ, कोई बात कोनी। उस छोरी का फेर फोन आया सै, उकी सासू मानती कोन्या, फेर टिकली करण लाग रही हो गैल। बाबू, समझा तो कई बार ली, लेकिन मानदी तो कोनी, के करां? न्यू के पार पड़ै सै, तम ही जा आओ। अरे रोज रोज का काम हो रहा सै, कै बै जाऊं मैं, कै बै समझा के आऊं? तन्नै बेरा फिर मैं पाड़ तुवाड़े करती हाण वार ना लगाऊंगा। ना, ना, न्यू रिश्तेदारी में लड़ाई करयां तै पार ना पड़या करै सै। सारी उम्र राखणी रिश्तेदारी। अरे बाबू, जाणा तो पड़ेगा, समझा के तो आणे पड़ेंगे। इब न्यू रोज रोज ऊके जी नै कळे राखेंगे, या भी बर्दाश्त कोनी होवे। बाबू, बुढ़िया का ना सुथरे ढाळ इलाज बांध दियो, ठीक सै, और सांस कोनी पाड़ेगी। तम उड़ै जा आओ अर कह आओ, जब कह देगी ठीक सै, आगे कोनी बोलूंगी, फिर तीसरे दिन के ये ड्रामे हैं। अरे उस टाइम तो इतनी भोली बण जा सकती, अक उसकी गलती ए कोन्या। अपणा आंदी है, फिर पांख जाम जा उसका तो। इसा ए वो तुर्री आला हो रहा सै। तो कम तै कम चौधरी नै सोचणी चाहिए या बात तो, अर बटेऊ नै भी। कड़ै समझै सै, सारे बावळियां की फौज कट्ठी हो रही सै। उस छोरी का जीणा हराम कर रख्या है। किसे का कसूर कोनी माँ, सारी नाश की जड़ मेरी मौसी है, वा कर रही सब किमे। पर तो वा भी एक लुगाई सै, सोचणी चाहिए उसनै। लुगाई का दुख लुगाई ए समझ्या करै सै, फेर ना लुगाई ए लुगाई की दुश्मन हो रही सै। न्यू सोचदी कोनी, घर में एक बहू सै, इसनै सुथरी ढाळ राख ल्यूं, के 20-30 सै। भाई, तम एक काम करो, ए बहू उड़ै हो आओ, अर आच्छी ढाळ समझा आइयो, वो बटेऊ नै भी अर ऊकी माँ नै भी। ठीक सै बाबू, जा आवांगे। चालै है ना, उड़ै दब ना जाइए, बता दी है, कदे उड़ै सांस नी पाड़ै तू। अरे इस बार तो ढंग तै समझा आइयो, न्यू कह रोज रोज म्हारे बस के कोनी चक्कर काटणे। के तो ढंग तै राख ल्यो अर के म्हारी नै म्हारी गेल्यां ए कर द्यो। खेल बणा रख्या है रोज रोज का। के जी में मौसा थारै? टिकदे क्यां तै कोनी? म्हारे जी की पूरी करेगा। तो मौसी तीसरे दिन आड़ै बुलावै है, अच्छा लागै है? किसनै बुलाए हो? क्यों, या मेरी भाण कोनी, अड़ै ब्याह के आ रही होगी? फेर हम कद कहां बाज कै आई है? तमनै तो इसा ए काम कर राख्या है। कम बोल ले, अर जो बात सै ना, वो कर ले। तो बात तन्नै बेरा कोनी के, सारी हमें बतावां? कम तो तू भी बोल्या कर मौसी, ठीक सै, रोळा कोनी होगा। तेरी जबान चर चर चाली जा है। तेरी भाण नै कोन्या समझांदा तू, घर का काम भी ना करै और के करांगे इसका? ना, सारा तू ए करै है, या तो करदी ए कोनी, ठाली बैठकी खावै है। तू देखण आवै रोज की रोज, म्हारी छाती में राध गेर रखी इसनै। म्हारे घर नै थी जब भी या काम करया करदी, तड़के 5 बजे उठ्या करदी। इसी भली ना जाम रखी तेरी माँ नै या। हाँ, भली तो तू जाम रखी ना तेरी माँ नै। संदीप, उल्टा क्यों बोला यार तू? तेरी मौसी है, तमीज तै बोल। तू ना बोलै, तू बोलण जोगा कोनी, नी हम क्यां नै आवां उरै। इसनै ना कह भाई, इसकी तो माँ है, यो कोनी सुणै इनके बारे में किमे भी। अर तैं रे, या खामखा पंचायत जोड़ ली, के जरूरत थी? किमे बात भी थी? क्यों, बात क्यों कोनी थी? जै हारी बीमारी माणस कै हो भी जा तो आराम नी करै। इलाज तो कराण तै गए, ऊपर तै मन्नै ए सुणावै हैं। दो बात सतीश बुला लिया, बहनी दिखा ल्याया, और के करांगे भाई? भाई, इसनै काम की ना कहवै, ज्यादा बीमार पड़ै है या। इसनै एक काम करै, इनकै घरां घाल दे। क्यों घाल दे घरां? मौसी, इसी टूची बात ना करै, म्हारे हाथ कोनी टिक रे, ले जावांगे म्हारे घरां अर दिखा ल्यांगे इसनै। के बात, तमनै या पराई मान ली के? इसी जी किमे बात कोनी, आड़े दिखा द्यांगे इसनै। तो चाहवै के, न्यू तो बता दे। मैं न्यारा होणा चाहूँ हूँ, बूढ़ा बूढ़ी गेल्यां मैं ना रहूँ। देख लिया, ये बात सै इसकी तो। और जोड़ी नै न्यू ए कह्या था के मैं बुढ़ापे में छोड़ द्यूँ इननै। तेरे माँ बाप सेवा कराण के लायक कोनी। क्यों भाई, के बात है? क्योंकि या टिकदी सी ए कोनी, न्यू खुशियां पाड़ेगी तो कौन सेवा करेगा? तो घर में काम के संदीप है? काम भी कोनी, फेर यो रोळा क्यां का, तो न्यू बता दे। रोळा तो असली यो सै, अक या लिकड़ जा किते, अर मेरे खुले खाले हो जा, जड़ै जी करै उड़ै जाऊं, अर जड़ै जी करै उड़ै आऊं। बंधकी तो कोनी रहवै तो या। हाँ, तो ये मैं भी ना होण दूं। कदे राजी हो रहे हो थम? मैं तो अपणे हिसाब की जिंदगी जीऊंगी। संदीप। कदे राजी हो है? रुक जा माँ, जाओ थम। न्यारे हम भी कोनी होवां, थारै पै हो ना, वा कर लियो भाई। ना, ये तो न्यू लड़ दो आगे मुंह ठा कै नै, इसनै न्यू कोन्या समझांदे, किस तै न्यारी होवेगी बेबे तू, हैं? मौसी, जै तू काम की हो ना, तो ये न्यारी कोनी हो। मैं तो सबकै गोली मारूं सूं, ले जा थारी नै जा। तो फेर तू उल्टा क्यों बोल्या करै इसनै हरदम? अरे ये बोलण लाग रही। चलो, पाड़ो मीटिंग नै, क्यों खामखा वार करो? ठीक सै, फेर ले जावां हम म्हारी भाण नै। हाँ, जा ले जाओ। क्यों ले जाओगे? मैं ना जाऊं। तो उड़ै बेइज्जती करवाओगी तू। तू क्यों चिंता करै है? जब तक न्यारी ना होंगी, इतने इनकी नासां में लठ मैं भी दे दूंगी, एक भी काम ना करूं। सुण ली भाई, इस घर में बाजैगा बड़दंग, अर कह कोए सा मरेगा। क्यों बाजैगा? तू कर लिए, रोळा तो खत्म करै। मैं तो सदा ए करती आई, इब भी कर ल्यूंगी। बाबू, थोड़ा सा काम करते जोर पड़ जा है, जिब्बे बेटे नै सिखा दे, बेटा मेरे सिर पर चढ़ जा। ना, इब लग तेरी माँ करकै जाया करदी आड़ै काम। मेरी माँ नै फालतू ना बोलै। अच्छा, इसकै माँ कोन्या? तू कर ले काम, जा। आपकी माँ का तो ऐसा दुख आया सै इसनै। आगी होगी बेल मांगली, तन्नै जाणा जरूरी था के? फेर और के करूं, मेरे अगले पाछले नै रोऊं के, या तो लिकड़ै कोन्या घर तै, काम तो करणा पड़ै सै। जमा पिचरका लिकड़ गया आंगली का। चीस लाग गा हाथ में जमा कसूती। के खून थोड़ा लिकड़या है, चीस तो लागेंगी। मेरा दर्द किसे ने दिखता तो कोनी। जमा करड़ा दर्द हो रहा है आंगली में। वा गोली ल्या दे मने, चीसां की ले ल्यूं। दो तो ले ली, मरेगी के इबे? अब मर जाण दे, कट जा रांद मेरी। के लाग्या माँ? लाग के था भाई, तेरी महारानी तो बेड पे तो उठा कोनी। मैं सैनी गेरण गई थी, बेल का मां आ गया हाथ। जमा ए चित करी भाई आंगली। तन्ने मैं सोऊंगा बेड पे। बाहर निकल। बाहर मत। क्यों, के है? ना, तन्ने शर्म कोनी तेरी। ओए! तन्ने कर दूंगा काम। कदे ना करे। ये मारे तो क्या होगा? तू या कोनी गेर के आ सकी सानी? कोनी गेर के आऊं, एक तलक। गेर आओ है। बजरंग। क्यों घर का नाश करण लाग रहा है? नाश तो यार ईरका काला मुंह वाली। ए मन्ने के आग लगा दी तेरा मुंह का? ओ डंकनी खा गई मन्ने। चल, मार, मार। बाबू। रुक जा रे तू। बेटा, ए, मान जा। भीतर ना हो ले तू। क्यों बेगाना करा है तू? भीतर जा। तेरे समझ कोनी आंदी के? समझ तो थारे कोनी आंदी। आ रही है समझ में। बेगाना सा या नाश करण ने उतर रही सै। यो काम भी थाम करवा रहे हो। जे इसका इलाज बन जा ना, या तो जमा भी कोन चुसका है। ओ भाई, सानी गेर आ, आधे डंगर रह रहे हैं। जा चले जा बेटा, जा गेर आ भाज के। आराम तै भी समझा जा सके है। ये छो ना कर ले ढीला थोड़ा जा। मन्ने गेरनी पड़ेगी, वा भीतर बैठ दी। 2 मिनट का छो बेरा नी नाश कर दिया करे यो। समझ में तो कोनी आंदी इसके। इसका तो आ रही सै, ये बन्नो का कोनी आंदी, इसका रहा पातला के मैं। बजरंग, बजरंग। हाँ जी। हाँ जी। रजनी कित सै? या है। हाँ जी, बताओ के बात है? बात के होती जी, मेरी घेटी भींच के मारे थे सारे मिलके। और कौन कौन थे? एक इसका बेटा है जी, मेरा घर आला, और दोनों ये। हम तो छुटवाओ थे बेटी, थारी लड़ाई माच री थी। रहण दे बाबू, आग तो थमने ही लगाई है, उससे ज्यादा कसूर तो थारा है। हाँ ताऊ, किमे समाधान करोगे कि दरखास्त ऊपर पहुंचाऊं? आए बेटी, कर ले समझौता किमे, ना इन बातां में। हो रहा बाबू समझौता, कर दो न्यारे। देख ल्यो जी, ये जिद पकड़ रखी है इसने। मेरा एक बेटा तो नौकरी पर आया था, हफ्ता भी ना डटण दिया, वो कढ़वा दिया इसने लड़ाई करके। अरे इब यो सै मेरा जवाक, इसने म्हारा तै न्यारा पाड़न लाग रही है। वो तो थम देखो जी। तो इतने एक तो समझदार आप भी सो, इब या थाने तहसीली भी करवाण लागी, पहले तो घर घर में लड़ाई होया करदी। या नौबत भी तू ही लेके आई है, तू ही मरवावे है। हाँ ए रजनी, इसा के कर दिया बेटी मन्ने? काम की ए तो कही थी, अर गेला लाग के तेरा काम करवाण लाग रही, फिर भी तू इतनी बोला है। ताई, मेरी बात सुनो, मन्नू बताओ, समझौता करो हो कि दरखास्त आगे दूं? दे दो जी आगे, म्हारा समझौता कोनी हुआ। रुक जा। ना जी, हम समझा लेंगे बालकां ने, थोड़ा टाइम दो हमने। टाइम कोनी, अगर नु क्या करियो, थाने में आ जियो कल। ठीक है जी, आ जावांगे। तन्ने बीच में बोलना जरूरी था, आड़े कर ले हर बात। किम्मे कोन करे ये, ये भी तो इंसान है, देखेंगे किस में कमी है। अक जांदी फांसी तोड़ देंगे। लुगाई जा सै, के बेरा के इल्जाम लगाओगी। उठ ले बे। क्यों, मन्ने उठ के के करना है? सांझ होण हो रही, किमे तो कर ले। मैं क्यों करूं? मेरा के घर है? तू चाहो के, नू तो बता दे। मैं के चाहूँ, सारा बेरा है। हो जावांगे फिर न्यारे। कद हो जाएगा? आज हो जावांगे। आज हो जाएगा। तेरा मेरा काम करण ने तो मैं नाटी कोन्या। मेरी आंट नहीं तो अपना खातर दो कप चाय के बना लिया, अभी तो पी लेंगे। तै चाय की बात करे, तेरी खातर तो मैं हलवा बना दूं। अर तू के सोचे है, तू मन्ने अच्छा को लगदा? तेरे ते प्यारा तो मन्ने किमे भी कोनी। जान भी दे दूं तेरी खातर तो मैं। ओहो, ये घणा हो गया है। बस एक बात पे, बुड्ढा बुड्ढी के काम की नहीं कह देगा। अरे कोनी कहूँ, ठीक सै। कदे तोला एज पाव छावे। अरे कोई बात कोनी, जा। फिर हट तो ले इब। इब तो के हटा थे। बाबू। हाँ। दे दी दोनों भैंस आपी ने। भैंस दे दी? हाँ, बेच दी। क्यों? मेरी माँ पै काम होंदा कोनी, वा काम करै कोनी। हाँ भाई, मर पड़ के कर ल्यूँ मैं तो भैंस्यां का काम, क्यां तै बेची तन्नै, घर का काम चाल रहा था दूध धार का। ठीक बेची माँ। अर सुणै के? चाले कर दिए भाई तन्नै तो। माँ, सारी क्यां समेट देंगे। ले। 46,000 रुपये हैं। अरे बेटा, ये न्यू न्यारे न्यारे क्यूकर कर रहा तू ये पीसे? ए माँ, इब जमा रोला मिटावांगे। जो घर के थे वे थारे ती दे दिए, अर जो भैंस आले थे वो हमने राख लिए। बस इब न्यारे न्यारे हो जावां तो सही है। अरे तू तो न्यू कहता मैं न्यारा हूँ ए कोनी, सरवण बणा था पूरा। हाँ, जब तो बड़ी बड़ी बात मारै था, मेरे माँ बापां तै न्यारा ए को हूँ ना मैं। हमने तो सोच्या ले छोरा म्हारा कह्या का है। एक काम कर बेटा, लइए और ले ले रपिये, हमने जरूरत कोन्या, राख तेरे धोरै। दे दे उल्टे, हम खोल लेंदे किसे और के, हम बेईमान थोड़ी हाँ। हाँ, तेरे बरगी ईमानदार बहू भी ना पावैं धरती पै। घणी ईमानदार है ना। अरे लीला, तन्नै के करया यो? चाचा, मेरा तो व्यापार सही हो, मन्नै तो ठीक भाव में मिलै थी तो ले ली। अगर थारा मन नहीं मानदा हो तो मैं आड़े छोड़ जांगा। लीला, जा खोल ले भाई, म्हारे घर का रोला मिटा है, कह दे बाबू एक बार। ले जा भाई। चल। अच्छे काम तो ना करे बेटा तन्नै ये। ले पकड़। के हो गया छोरे का? मन्नै ना बेरा। मैं के करूंगा? मैं के आग लाऊंगी? रजनी ए, ए रजनी, दो एक कप चाय बणा दे ने बेटी, म्हारा दूध खत्म हो गया। क्यों, म्हारै बाखली बंध री है? ए आज थोड़ा लिया दूध हमनै, अर दिन में कोई आ गया था जब चाय बणा दी मन्नै। इब सै कोनी, तेरा बाबू न्यू कह चाय बणवा ले थोड़ी बहू पै। ए माँ, थारा तो रोज का काम हो गया, थम पाइया दूध ल्यो हो, खत्म होएगा। म्हारे ढाळ लिया करो 1.5 किलो। तो बेटा, इतने दूध का करांगे के हम? फ्रिज म्हारे धोरै ना, गर्मी इतनी पड़ै सै, पाट ज्या है दूध, कै एक बै उबालूं? क्यां नै उबालणा है, मांगण तै काम चालण लाग रहा रे, रुपये भी को लागै। किसी बात करै बेटा, आज ए कही मन्नै तो दो कप चाह की, कद मांगण आगी थारै मैं? तड़कै भी कह देगी, आज कही है तो। सुरू आले दिन बंद कर दे नै, राह नहीं पड़ै आगै। ठीक सै भाई, टाल कर दे। कर रखी है, जा अपणी बणा ले। दो एक कप बना लिए। माँ का दिल, माँ का दिल। के बात, जमा ए खोआ बणाओगी इसका? कॉफी बनाई है, मैं सोचूं थी थोड़ी ढंग की बन जा रे। अच्छा रे। और दो जणे हाँ, के चाह बनानी? चलो ठीक करया, कॉफी पी लें हम तो इसे यहाँ। गई बुढ़ली? गई। आप तो सच में बदल गए, सुन ली भगवान ने मेरी। अरे लुगाई के रखा ना बदल दे, मैं तो फिर भी इंसान हूँ। इब घणा मस्का नहीं हो गया, बिस्कुट भी खाणे के? अरे तो चीजें इसी है। जाओ। जाऊँ हूँ। ठीक सै तो ल्याऊँ हूँ। मेरा तेरे धोरै जाण नै जी कोनी करता ही। नहीं, बकवास ना करो, कीड़ी चढ़ जाएंगी। मत ना रोवे माँ, तू समझे सै सारी, कितनी हो री आज तेरे बेटे की लाचारी। रजनी, ए रजनी। राम राम जी। राम राम। और ठीक सो? आ गया भाई? हाँ, ठीक सै? हाँ, ठीक सूं। सिर तो पुचकारा है कोनी तेरा। दारू तो पीण लग गया तू? ना, के बात? झूठ बोला है? मैं दारू क्यों पीऊंगा? और मेरे पै हाथ क्यों उठाया? के बात? हाथ तो ठाया इसको मैं। क्यों? बिना मतलब के काम? नारू का फोन आया था, खूब बेइज्जती करके आए उड़ै ये, दारू पी के गदर मचाया इनने। अरे। मन्ने? तो बार बार में मारण का के मतलब है? ठीक मारूं हूँ। के कहण लाग रहे हो आप? किसी ने कान भरे हैं आपके? कान क्यों भरे हैं? काढ दे इसने। दारू पीणिया का अपणे घर में के काम? न्यू भी हनुमान के भगत सां आपां तो। फिर यो कदे बीड़ी कोनी पींदा, दारू कड़ तै पियो था? तो मैं झूठ बोलूं के? तो नेहरू झूठ बोलदा होगा। तू इसने बाहर काढ दे। यो सही है बेबे, घर नै बुला के अर मेरी बेइज्जती कर दी है। टाळे कर। किसने बुलाया था? इसने फोन करया था, ज्यां तै आया हूँ। बाहर काढ दे इसने। क्यों काढ दूं? भाई है मेरा। मेरे गेली कोनी रहणा के तन्नै? फिर न्यू अकड़ में क्यां तै बोलो हो? यो ही बाहर है, न्यू कुकर दबा दूं? मैं दबा दूंगा, तन्नै दबाओ तो। तो फिर चला जाएगा थोड़ी देर में। 600 रुपये मन्नै दिए हैं उसके, रुपये भी कोनी दे के आए। अर मन्नै झूठा बणावै सै। भाई। मेरे आंखां तै काढ दे इसने। ना देख ले। तू जा। क्या हो गया? किमें होया? नू बता। नू रूसै क्यां तै सै? मेरी गलती है के? आराम तै बैठ के भी कर सको थे। आराम तै किस तरह बैठ जाऊं रे? क्यों? इब तेरा दुख हो गए? इस तरह के भाई मान रहता है? भाई नै भाई मानणा पड़ै के? यो बीड़ी भी ना पींदा, कै बार समझाऊं? मेरी कोन जचदी तेरै। ठीक सै, जच री। लागी दोस्ती कै किसकी नजर, बदल जावेगा तू नहीं थी खबर। ना कसमें रही, ना वादे रहे। अरे बोलेगा किमे? जब का चुपचाप बैठ्या सै, के बात होई? छोरी के घरां गए थे और नू मुंह बना के आए हो, के बात होई उड़ै? कुछ बात तो नहीं होई? बात तो इसी होगी उड़ै। मैं रजनी का बेरा लेण गया था और बटेऊ ने मेरे थप्पड़ मारे। थप्पड़ मारे? हाँ। उसका दिमाग खराब हो रहा है के? उन्नै थोड़ी बहुत भी शर्म ना आई? उसकी इतनी हिम्मत किस तरह होगी रे तेरै हाथ लगाण की? तन्नै धरे क्यों ना उल्टे? मार देंदा, जब बटेऊ ना होंदा तो। तन्नै किमे कही तो ना थी उल्टी सीधी बात? अगला नू कहै, तेरी शिकायत आ रही है, तू दारू पीवै है। दारू? और तू? दारू कदे कदे हाथ ना लगाया तन्नै। नाले 600 रुपये मन्नै दिए हैं तेरे। नू कह देते, अगर 1% मैं दारू पीऊं भी हूं ना, तो तेरे ढाळ लुगाई नै ना पीटता। इनकै तो कतिए शर्म ना रह रही इब। उनका घणा ऊपर नै मुंह हो लिया है, कई दिन हो लिए मन्नै बर्दाश्त करते करते। एक काम कर, चाल उड़ै चालांगे आज। मैं के जानती आच्छी लागूंगी छोरी कै, थम ही जा आओ, समझा आओ आराम तै। माँ, इसे में आच्छा भूंडा ना देख्या करै, जाणा तो पड़ेगा। सही कहण लाग रही बहू, चल तू भी, सारा खड़ा हो, मैं देखूंगा सुसरा नै। जा आओ थम। खड़ा हो लेगा। घर का ध्यान रखिए बेटा। रजनी, ए रजनी, रजनी, कड़ै है छोरी? रजनी। बाबू। बजरंग कड़ै है? वो तो बाहर जा रहा है। के बात होगी जी? मेरे छोरे कै थप्पड़ मारे हैं उसने बिना काम। तमनै आज ताईं दारू पिए देख्या सै कदे? उसने किते देख्या होगा जिद्दे मारे होंगे जी। अच्छा, हाँ रे, क्यूकर हाथ लगा दिया तन्नै छोरे कै? सूना मान राख्या सै, इसके आगे पाछे कोई कोन्या। घणा मैं ना बड़ै, पाछै नै हो के बात कर। नहीं भी लगाओ ना हाथ, हाथ तोड़ दूंगा। कदे ना तोड़ा है। फिर यो के तमीज है बोलण की? ये तो वो बोलण लाग रहा है, उसनै नहीं बेरा जमाई सै मेरा। और की ढाळ बोलूं मैं? काम बहुत बढ़िया कर रखा है ना। ओ, मेरी माँ तै किमे नहीं बोल जाएगा। शर्म कोनी आंदी के? और बड़ा आदमी तै उल्टा बोलण लग रहा। के तेरी माँ कै गोली मार दी, चुप रह जा नै, शर्म लिहाज सै के ना किमे, सुसरा सै तेरा, बाप बरगा है। बाप बरगा है वो। डट जा। शर्म तो इसने बेच के खा रखी सै। इन्नै थोड़ी बहुत भी उलगत ना आई छोरे के ऊपर हाथ ठांती आणा। चुप हो जा, भतेरी हो ली बस इब। मैं नू कहूं, बार बार आंगली मतना करै मेरे कान्या। तू बीच में ना आवै। क्यों? बता दी है। बाप कोनी मेरा? रजनी। घणी बाप के चौक में ना आवै। छोरा मान जा तू, डट जा। बाहर लिकड़ो मेरे घर तै। कोनी जा। के बात है? ब्याही आ री, भाज के ना बड़ री। फिर घर दहेज में ल्याई थी यो, यो मेरे बाप का सै। चल बाहर तै। कित्ते कोन जा। कुण काढेगा अपने घर तै बाहर? अपनी बेटी का है। मैं काढूंगा मैं। क्यों काढेगा? सपने ले। मैं नू कहूं, मेरा हाथ उठ जाएगा, ये भी बता दी है। अच्छा। बताओ कितने? हमने चूड़ी पहर रखी सै। ना पहर रखी ना, तो मैं पहरा जाणू हूँ। परवाऊं के तन्ने चूड़ी। शर्म कोनी आंदी जमा भी। एक और मार इसकै, न्यू बिना ना डटै यो। ये अपने छोरे ने कंट्रोल में राख लो, बाहर लिकड़ता जाण लाग रहा सै यो। ये ढूंढ का जुलूस काढ राख्या जमा, रंडी रंडव्या ने। अरे छोरा पिटण खातर ल्याया हूँ मैं? तो इसने भी समझा दो। समझा रख्या सै। छोरी, मन्ने देख लिया, अरे तेरी पार पड़े कोन्या, अपने घर ने चल। ठीक हो जी, ले चलो इसने। सींगां माटी ठा रखी है। अपने आप ने बेरा ना के मान रहे सै। सुनो। ले जाओ फिर। हाँ, तो ले जाऊंगा। जाओ। उड़ै पड़ जाएगी पार इसकी। हाँ? कोई तो माँ बाप अपनी बेटी का घर बसाया करै, थम उजाड़न आगे। तम कर रहे हो घर बसाऊ काम है, ये अपने छोरे ने समझांदी क्यों ना? हमने तो बतेरे कर लिए, न्यारी भी पटक दिया, फिर भी ना बसण देंदी मेरा बेटा। चल ले ना, तू के सुणन लाग रही? बाहर लिकड़ो, चलो। ओए, ओणी। बाबू, बहुत होली, चल। एक बार तो रुक जा, मन्ने छोड़ के चली जागी? क्यों, तन्ने शर्म ना आई? मेरे बाप की इज्जत करी? तन्ने को तेरे तै अच्छा मन्ने किम्मे कोनी। हो लिया बस, देख लिया कितना का अच्छा है तू। तेरे खातर मन्ने के कोनी करया रै? फिर करया कराया खो दिया होगा आज। तन्ने मेरे माँ बाप की राखी, अक मेरे भाई की राखी, जो धड़ाधड़ मार दिए। या तो गलती है मेरी, तन्ने तो खूब राखी थी, मेरे माँ बाप की अर मेरे भाई की, तेरी कोई गलती कोनी। क्यों, मन्ने के करया था? मेरा माँ बाप तो न्यारा, अर तू भी छोड़ दे इन्ने, अभी दोनों रहांगे बस। न्यू किस तरह छोड़ दूं? मैं तो कोनी रहूं मेरे माँ बाप बिना। अच्छा, तेरे माँ बाप तो माँ बाप, इसके कुछ ना, हैं? या शिक्षा कद तै सीख ली तन्ने? तन्ने खराब माटी कर रखी इन बूढ़ा बूढ़ी की न्यारे पटक के। आज इसने म्हारे गैल कर दिया, तै के गलत कर दिया? तेरे भाई कै थप्पड़ लाग गए, ई बात का तेरे बड़ा दुख हो गया। अर इनका भाई उस गैल के करया? तन्ने थप्पड़ मार के घर तै काढ दिया। आज ती बेचारा घर में भी ना बड़या है, इनके दिल पे के गुजरी होगी? इब कोन्या आवाज लिकड़े मुंह में तै? बाबू, मानूं मेरे पे गलती हुई, वो मेरा देवर था, मन्ने उस पर हाथ ठाया। फिर तू तो इसका बाप बराबर था। तन्ने आज मैं बड़ा दिख गया, ये ना दिखे, ये भी तो तेरे माँ बाप सैं। अरे इसा कुछ ना करया इसने मेरे गैल, नाटक था यो म्हारा, तन्ने समझाण खातर। अपनी जगह ठीक सै यो कती। देख लो, सारा गाम उठ गई म्हारी तो, एक धेले की भी इज्जत कोनी रही। मन्ने बेरा बेटा इस बात का, जब तै तेरे धोरै आया सूं। तासां आळा भी कोनी जांदा मेरा बाबू भी तो, शर्मा रह्या है। इस छोरी का तो दिमाग खराब हो रहा है। अरे लुगाई पतोहियां का तो न्यूए रोला चालता रह बेटा। जब मेरी बात माने तो एक समाधान हो सके। एक बार घर नै तो आ जाओ, किमे तो समझाओगे उसने। ना ना बेटा, घर नै ना जाऊँ मैं। बाळक बुद्धि सै वा, जब उन्ने समझाण बैठूंगा, वा समझे कोन्या। जो मैं कहूँ ना, वा बात मान। तू एक काम कर, न्यारा हो जा। किसी बात करो आप? अरे साचे में न्यारे होण की ना कहता मैं, नाटक करणा सै। जब तक उसने प्रैक्टिकल ना दिखेगा ना, जब तक उसके समझ में ना आवे। प्रैक्टिकल क्यूकर होगा? तेरे माँ बाबू गैल जो काम हो रहा सै, वो ए काम तू म्हारे गैल कर दिए। आगे का खेल मैं अपने आप खेल दूंगा। ठीक सै, यो काम तो मैं कर दूंगा। आ जाओ, चाय पाणी तो पी ले फिर। ना ना, ये भीतर गया तो खामखा गड़बड़ माच जाएगी। उसने बेरा भी ना पाटना चाहिए कि मैं आड़ै आया था। ठीक सै? ठीक सै पापा। आपने तो बेरा था, डिम्पल जी ने कोनी बेरा था। आप तै जी गलती मानूं मैं। कोई बात ना जी, इसकै अक्कल लगाण का यो ही रास्ता था, तो ठीक था यो। मन्ने भी माफ कर दो, मेरे पे गलती होगी। माँ बाप पे गलती मान। बाबू, माफ कर दो। कोई बात ना बेटी, सुख शांति तै रह जा। हमने के चाहिए है? दो रोटी खाणी सै बेटी हमने तो, सारा सब किमे थारा ही सै। परिवार का मतलब बेरा के हो है? सारे सदस्य इकट्ठे मिलकर रहें, वो होया करे घर, ना तो नरक होया करे। आगी बाबू समझ में। आगी? बता दें। चाह मांगे थी रोटियां के लिए। राम राम जी सारां ने। तो रजनी का तो समझ में आज आगी। तो म्हारा या कहाणी दिखाणा का के मतलब है, घणी ए भाण बेटी बहू इसी हो जा हैं जो सासू ससुर की सेवा कोनी करदी, और नू सोचे हैं धणी तो मेरा है और ये माँ बाप सैं, ये इसके हैं। नू कोनी बेरा रहे धणी कौन सै, इसके माँ बाप कौन हैं। और हाँ, जो उसके सगे माँ बाप सैं, जो जन्म दे हैं, वे दूर बेशक रहंदे हों, उनका गम फिगाल लेंगे। नू नहीं, जिनका धोरै रहवां हां, उसकी सेवा कर ल्यां। तो भाई, हमने इस कहाणी में सब किमे दिखाए दिया। थामनै किसी लागी म्हारी कोशिश, कमेंट करके बता दियो। जय हरियाणा, जय भारत।